दिल म खुसरिहौं सट ले, तोर मन म खुसरिहौं सट ले, तोर मया म खुसरिहौं सट ले, तोर प्यार म खुसरिहौं सट ले, ये टूरी रे। हाँ, तेकर बाद उकरो पारी आही ना, तोर घुसरे के बाद उकरो घुसारे के पारी आही, सट ले मया मा। हेलो, सब भाई बहिनी मन ला मोर नमस्कार, अउ बाकी सब ला फुआ पैर छुई, फूफा छुई मुई। कैसे, बढ़िया मनाए हे कि नहीं होली? कहाँ कहाँ लगाए हे गुलाल? अपन दोस्त यार मन ला या फिर अपन गर्लफ्रेंड ला? हाँ, आशा करत हूँ कि सब कोई बहुत हर्षोल्लास अउ आनंद के साथ होली मनाए होइहा। अउ वैसे ही आनंद के साथ मोर वीडियो के मजा उठावा। आज देखबो हमन एक से एक खतरनाक खतरनाक रील्स, ओकर बाद देखबो भाभी मन के रील्स। त चला अपन मोबाइल के पिक्चर क्वालिटी ल थोकस बढ़ा लेवा अउ करथन ही ही बक बक। का मोहनी तैं मोला खवाए। उठा दे, उठा दे, पूरा उठा दे, ओको 2000 लाइक हा, उहू कति ले निकल जाही। वैसे अगर मोहल्ला के बहुत खुश होइहा नहीं, जब इंस्टाग्राम वाला मन ला अतना खुश रखे के कोशिश करत हे, जतना अपन से हो सकत हे, त तुमन ला तो फिर नाम हे एकर चीकू श्रीवास। अब वो चीकू हे एकर निक नेम हे कि पूरा नाम हे, मोला पता नहीं। वो चीकू ला हटा के चड्डी गर्ल श्रीवास रख देना चाहिए, काबर कि एकर शरीर में तो कभू पूरा कपड़ा रहे नहीं। तीर मा आके बता देते मोला, होगे हावे मया मोर ले तोला। कोई कोई लड़की ऐसे होथे कि शरीर में पूरा कपड़ा रहे के बावजूद भी अपन आप के ऐसे ध्यान रखथे कि मैं जो कपड़ा पहने हूँ सही तो है ना, जेकर से लड़का मन ओला सम्मान के नजर से देखथे। मैं कोई कोई लड़की के बात करत हूँ ना, आजकल 90% लड़की मन हमन के ऊपर, उल्टा हमन के ऊपर मतलब आरोप लगा देथे कि तुमन के सोच ही गलत हे करके। अभी कुछ दिन पहली मैं जिहाँ ड्यूटी जात हूँ, उहाँ एक झन लड़की आए रहिस हे, बढ़िया सलवार सूट वगैरह पहने रहिस हे अउ दुपट्टा लगा रहिस हे। आजकल के टूरी मन ला तो दुपट्टा, दुपट्टा काला कहिथे, वो कौन सा चिड़िया के नाम हे कदी? दुपट्टा लगा के बावजूद भी वो कुछ अपन सामान ले बा नीचे झुकिस, त नीचे झुके के टाइम ए जगह हाथ रख के नीचे झुक के वो सामान ला उठाइस। अब सोचा, संस्कार ओकर में कतना कूट कूट के भराए होही। मैं ये नहीं कहत हूँ कि सब कोई ओत्ते का संस्कार अपन में कूट कूट के भर भर के राखा, लेकिन एटलीस्ट अतका संस्कार तो रखा कि चड्डी पहन के मत घूमा। छोटे कपड़ा पहने के बावजूद भी कहूँ एती ला झटकारत हे त कहूँ एती ला। बजट ले मोर बाहर होगे गोरी तोर मया वो, कैसे करां मैं, कैसे करां मैं। अब ए जगह कौन सा बजट ह स्टार्ट होथे मोला बतावा तुमन। अच्छा, भुला गे रहेंव का कति? बजट तो ई कति ले स्टार्ट होथे ना, तभे तो मेन बजट तक पहुँचथे इंसान ह। अरे बहुत मैंने कर्म करे, गलत कर्म करे। हो जाने का का दिखत हावय मोला। कुछु समझ नहीं आवत हे मोला। इतना बढ़िया हमर आनंद मानिकपुरी भैया के गाना, कभू एती ले छुअत हे त कभू एती ले झटकारत हे, पूरा धनिया बो दिस। नहीं, साबित का करना चाहत हस तैं? बहुत रोमांटिक हस कि मन मन लागत हे तोर? बता दे, बहुत झन खड़े लाइन म। देखे होबे ऐसे वैसे, अरे बाबा। नहीं मोरे जैसे। तोर जैसे ला पाके ओकर करम ह फूटी कि का का ह फूटी, समझ नहीं आय। कसम से अगर हमर मोहल्ला के लड़की रहतिस ना, त सब कोई ले डार रहतिस एकर। इंस्टा आईडी के बात करत हरे पगला हो, इंस्टा आईडी। ए मोला जान लेना, जान लेना, जान लेना, मोला लगे जान लेना रे। ए मोला पहचान डारेन वो, पूरा पहचान डारेन। नहीं दादा, का पता वो कुछ पहचान ह बाँचे होही त, लाइक अउ व्यूज बढ़ाए के चक्कर म। अरे रिंगना मा मोहा। दिल मा राखो तोर मैं। साड़ी के साथ ब्लाउज के जगह आजकल एक से एक मॉडर्न वाला ब्लाउज आ गे हे, जैसे कि एकर ला देख लेवा, है ना। साड़ी अभी सोचत होही, चल साला कम से कम मोला पहने के ढंग ए मन ला नहीं आथे, कम से कम मोर पार्टनर ला तो मोर साथ में रखना चाहिए। साड़ी बनाए ही एकर लिए गे रहिस हे कि जो शरीर के अंग हा अन्य वस्त्र ले नहीं ढकाए, वो साड़ी से ढका जाथे। लेकिन आजकल के मन तीन चार तिल्ली बनाइस अउ टांग दिस, होगे साड़ी पहनई। त चला अब बढ़थन हमर दूसरा कैंडिडेट के तरफ। ईयरफोन वगैरह लगा ला ना, बता देथंव। मोर लिए नहीं भाई, आने वाला लड़की ही बहुत खतरनाक हे। अउ जे हा टूरी पर भरोसा करही, भरही। हाँ। हमन के ह तो सोझेच म बदनाम हे, रियल। तो एकरे पास हे। टूरी पर भरोसा करही, भरही। त तैं काय अस? टूरी नो हस? मोला तो कहूँ एंगल से टूराओ नहीं लगत हस तैं हा। मतलब? अउ चार चवन्नी चौड़ा मा, अउ वाली तैं अउ तोर आशिक मा। हाँ। एकर डायलॉग बाजी से पता चलथे कि जेला एह प्यार करत रहिसे, ओ ह एला धोखा दे दिसे। मतलब सच्चा दिल वाला प्यार करत रहिस होही, त धोखा कइसे नहीं दिही भाई? अब जे चीज ह ओकर करा ऑलरेडी हावय, अउ इकरो करा ओ चीज ह हावय, त जब टकराही, त ब्लास्ट नहीं होही? अब तुमन सोचत होइहा कि एकर वीडियो ला एकर घर परिवार के मन देखत होही कि नहीं, एला कुछ कहत होही कि नहीं कहत होही कहिके, है ना? त नहीं भाई, एकर वीडियो ल नहीं देखय। अब मैं बनात हंव तब एकर घर के मन देखही एकर वीडियो ला, तहाँ ले एकर फोन आही कि तैं वीडियो ल डिलीट कर दे, नहीं तो मैं केस करिहूँ थाना म जाके कहिके। मैं जो बनाहूँ तब जाके एकर घर के मन देखही, तब एकर बेइज्जती होही, असना म एकर बेइज्जती नहीं होथे। त टूरा मोला कहत रहिस कि मोर सेटिंग के फोटो ल देख के तोर फटत हे का बोल के, त मैं ओकर सेटिंग बा। दू लाइन शायरी बोलना चाहत हूँ कि तोर दांत हे उभड़ खाभड़, तोर हेला, कि तोर दांत हे उभड़ खाभड़, तोर हेला, अउ सुन रे, तैं हा कौन सा माल हवस बढ़िया, चल निकल। शुक्र मना कि तोर ये वीडियो मन ना मिरर छत्तीसगढ़ न्यूज वाली दीदी करा नहीं पहुंचत हे, वरना ऐसे न्यूज कवर करही ना कि जे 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 के नाम लेथस ना, थाना म सब जगह ला कवर करही। जे लड़की के ह बात करत हे, ए ह ओकर प्राइवेट पार्ट ला भी देख डारे हे। मतलब कतना ओकर साइज हे तेला, छोटे हे कि बड़े, एकर भाषा म नहीं बोल सकों ना भाई मैं ह। मतलब एकर बातचीत से पता चलथे कि भाई एकर करा हावय, सही म ओ चीज हावय, जे चीज के बात करथे। भाई, चलती फिरती कुकुर ऊपर भरोसा कर लेबे, लेकिन लड़की ऊपर कर दे। हाँ। अब ये वाला एकर डायलॉग ला सुन के कई झन लड़का मन एला कमेंट करे हे कि वाह वाह यार, का डायलॉग मारे हस, मजा आ गे। जेकर मन के दिल टूटे हे, ते मन के बात करत हंव मैं, जे मन लड़का मन के दिल टूटे हे, ते मन एला कमेंट करे हे। अजी कद्दू डायलॉग मारे हे, अगर एकर बाप एकर माँ ऊपर भरोसा नहीं कर रथिस, त एह का कद्दू करत रथिस इहाँ, हैं? जे उम्र में एला पढ़ाई लिखाई करना चाहिए, वो उम्र में एह प्यार मोहब्बत के ज्ञान पेलत हे। एह बीच में हावय, लड़की ला गर्लफ्रेंड भी बना सकत हे अउ लड़का ला बॉयफ्रेंड भी बना सकत हे। तिकरे बर दुनों कति ले ज्ञान पेलत हे। समझत हा ना, दुनों कति ले धोखा खाए हे। अब सोचा, घर में एकर कतना पारिवारिक माहौल होही, जब लड़की इंस्टाग्राम में असने असने वीडियो बना सकत हे, त घर में तो फिर एक मतलब संस्कार होथे ना भाई, जसना माँ बाप मन संस्कार दिही, लइका के म उसने संस्कार भरथे। अब एकर संस्कार देख के पता चलत हे कि घर में एकर तो सब धरत होही एक दूसरे के दई। अउ मोला कोई तो भी ज्ञान तो दे, लेकिन ककरो बात नहीं मानो, करहा तो मैं अपन मन के ही। हाँ। आज के लिए फिलहाल इतना ही। आपकी तरह मैं भी मायूस हूँ, लेकिन उम्मीद पर दुनिया कायम है। तैं पेराबे ना, तभे पता चलही वो तोला। दामन छूटा तो नहीं। त चला, अब बढ़थन आगे अउ देवाथन तुमन ला भाभी मन के मजा। रसिया मोर जोड़ीदार। चढ़ती मोर जवानी के जाम ते उतार ले। पहली ये मन के जवानी ह नी छलकत रिसे, लेकिन एक ठा गाना कनी आइस कि आजा मजा तै मार ले करके, तब जाके ये मन के जवानी ह छलकिस हे, टूरी से लेकर भाभी तक सब कोई, सब कोई ला मजा मरवात हे। गाना के अगला लाइन हे, मउहा पियोइया यो, जरा जरा से ढार दे। लेकिन मैं मउहा ला नहीं पियों भाभी जी, का? ना, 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 बिल्कुल नहीं। का पता मउहा पी के टून हो जहाँ, तहले आने कोई ला कहत फिरत रबे। आजा मजा तै। खैर, अपन अपन शौक के कदो, आजकल सब कोई ला स्वतंत्रता के आजादी हे, लेकिन अतना स्वतंत्रता, संस्कार भाई साहब, संस्कार। काम बुता काही मैं करे नहीं सकंव तोर मया के मारे। सही बात हे भौजी, बनेच मया कर देथे भैया हा। ढंग से बने सही कपड़ा पहने के टाइम नहीं मिलत हे तुहला रील बनाए बा। मैं समझ सकत हूँ तुम्हार दुख ला भौजी। इंस्टाग्राम में एकर 1,20,000 के आसपास फॉलोअर्स हे, अउ रील में का हे एकर बतावा? खैर छोड़ा, एक ठो रील देख के पता चल गे होही तुमन ला। अउ बतावा, घर में सब बढ़िया? ए भौजी के दुनिया ही अलग हे। देख ना, गुलाल डाले के बहाना कहाँ कहाँ डारे के बात। तोर ना भौजी। मैं सोचत रहेंव हमर छत्तीसगढ़ में सिर्फ लड़की मन ही बिगड़े हुए हे। सोचेंव कि शादी के बाद एमन सुधर जाही, काबर के डौका मन के मार पड़ही करके। लेकिन ए मन ला देख के तो मोला उहू मन से भरोसा उठ गे। साला दू पैसा कमाए के चक्कर में ना जाने का का नहीं करना पड़त हे। ए मन अच्छा अच्छा गाना में अच्छा अच्छा रील भी बना सकत हे, लेकिन वायरल कैसे होही, जल्दी जल्दी फेमस कैसे होही, बड़ा लफड़ा हे रे बाबा। पहली के माँ बाप मन उतना पढ़े लिखे नहीं रहिसे, तब बेटी पढ़ लिख के आईएएस, पुलिस, डॉक्टर, ना जाने का का बनत रहिसे। लेकिन आजकल के माँ बाप मन पढ़े लिखे हे, तब बेटी ला देख लो, इंस्टाग्राम में नचनिया बनत फिरत हे। तो यार बस आज के लिए इतना ही। वीडियो पसंद होइसे तो लाइक करो, नहीं पसंद होइसे तबो लाइक करो। काबर डिसलाइक के बटन, कल तक छुट्टी में चल रहा हूँ। हाँ, इंस्टाग्राम के लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स में, मन करे फॉलो कर ला। मिलथन अगले वीडियो में।